गोड़ लगता नहीं आप सबके नया वीडियो में आपका स्वागत बा। आज के वीडियो में हम आपके दिखाइम अपन छठ तालाब, जहाँ पर हमारे पूरा गांव के लोग छठ पूजा करे आवेला। हमने किए हैं दामोदर नदी भी बा, दामोदर नदी में भी बहुत लोग जाला छठ पूजा करे, लेकिन हमार गांव के जो लोग होला वो हमने के तालाब में ही पूजा करेला। तो हम छठ तालाब आज आप लोग के दिखाइम। पूरा बढ़िया एरिया बा, पूरा हरियाली वाला एरिया बा और तालाब भी बड़ा सुंदर बा। अभी तालाब में कमल के फूल भी खिलल बा जो कि बहुत अच्छा लगता। तो देखा भैया हई है हमार छठ पूजा तालाब, जो कि अभी बरसात के दिन बा। तो जौना से पूरा चारों तरफ तालाब में पानी भर गइल बा, जलकुंभ भी भर गइल बा। हई हेने तनी घास हो गइल बा। ये पूरा छठ तालाब है। छठ तालाब के चारों तरफ के एरिया देखा कितना सुंदर बा, बहुत सुंदर लागता। ट्रैक्टर जाता आई पूरा हरियाली हरियाली पूरा एरिया कितना सुंदर है। ऊपर में जन बा रेलवे ट्रैक है, एने से ट्रेन पार होला। तो एने पैसेंजर गाड़ी पार ना होला, एने मालगाड़ी जौन होला कोयला वाला वह कुल जाला एने से। और पूरा चारों तरफ घना जंगल, हरियाली ही हरियाली, खूबसूरती देखा लोग बहुत सुंदर। एकरा में देखा लोग कमल का फूल भी खिलल बा, सादा वाला कमल है। यह हमार गांव के छठ पूजा तालाब, जहाँ पर छठ पूजा होला और गांव के लोग इधर नहाए धोए भी आवेला, कपड़ा वपड़ा धोवेला, नहाला। लेकिन अभी बरसात के टाइम बनू तो ऐसे का बा कि थोड़ा तालाब में जलकुंभी घास फूस थोड़ी हो गइल बा। छठ पूजा के टाइम में पूरा तालाब के साफ कर दिया जाला, जो से तालाब बहुत ज़्यादा सुंदर दिखाई देवेला। जाइल थोड़ा मुश्किल बा, पूरा कादा हो गइल बा, पानी हो गइल बा। हम हेनिए से दिखा देतनी आप सबके। तालाब के पूरा एरिया दिखा देते होइजा से लेके हेजा से बा है इतना में हाई कुल जौन बा पूरा घास हो गइल बा। छठ पूजा के टाइम में कुल साफ कर दिया जाला। इतना बड़का ही पूरा एरिया बा छठ पूजा के। भगवान जी का स्थान बरगछ बा जहाँ पर पूजा होला। एजा पूजा का स्थान भी बनावल बा, एजा पूजा होला। बड़ बड़ गाड़ियों आवेली सन, गाड़ियों धोवेला लोग, मालिक लोग, जौना से हमरा देखे से सही ना होला। गाड़ियों धोएगा बता तनी तालाब से तनी दूर हट के बाल्टी में पानी लेके धोए के चाहिए, लेकिन थोड़ा नज़दीके में सब धोएला, जौना से तालाब थोड़ा बहुत तक प्रदूषित होला। ये आप सभी समझ सकता नहीं, लेकिन का कर सकता नहीं, तालाब सार्वजनिक है तो अपन गाड़ी घोड़ा कपड़ा लता सब आदमी धोवेला ऐसे। लेकिन थोड़ा सा रोक लागे के चाहिए, जौना से तालाब के सौंदर्य जो बा थोड़ा बढ़ल रही। बाकी तालाब बहुत खूबसूरत बा। तालाब के चारों तरफ के एरिया देखी बहुत ज़्यादा खूबसूरत बा। तालाब के पास से एगो हैसे रास्ता जाला हैजा से, जौना रास्ता निकलेला एकदम मेन रोड पर हैजा, जहाँ पर शिव मंदिर बा। हमने के गांव के शिव जी के मंदिर है, जहाँ पर हम हर सोमवार के पूजा करते रहनी और हमेशा पूजा पाठ होता रहेला। कृष्ण जन्माष्टमी काल रहे तो कृष्ण जन्माष्टमी के काल पूजा पाठ उजा भई रहे। ये पूरा जो जगह बा बड़ा शांत जगह है, एजा बहुत अच्छा लागेला। सुबह सुबह के टाइम बा तो सोचनी कि चला एने आके तनी अपन घर तरफ के एरिया दिखाई, तालाब दिखाई जहाँ छठ पूजा होला। शिव मंदिर के जस्ट सामने ही पड़ेला तालाब। शिव मंदिर दिखाओ तनी आप सबके, ये मंदिर है, चलो सामने से दिखाओ तनी। शिव मंदिर है, एजा देखा शिव जी के मंदिर है, बहुत सुंदर मंदिर बा। पूरा बड़ कैंपस भी बा एजा, अच्छा लगा था मंदिर। तो आप सब देखनी हमारे गांव के छठ पूजा तालाब, जो कि काफ़ी ज़्यादा सुंदर बा, हरियाली से भरल बा, देखे में बड़ा खूबसूरत लागेला। और छठ पूजा के टाइम में बहुत भीड़ भाड़ होला, पूरा गांव के लोग आवेला एजा छठ पूजा करे और सब लोग एकजुट होकर मिलेला। छठ पूजा महापर्व कहाला। ये ऐसा पर्व है कि कोनो शब्द नहीं है बखान करे खातिर। हमरा लगे बहुत बड़ा पर्व है, सब लोग एकजुट हो जाला। परिवार के लोग कहीं रहेला, बहरियो रहेला नौकरी चाकरी खातिर, लेकिन छठ पूजा के टाइम में एकदम आ जाला अपना घरे। तो बहुत इमोशन है, फीलिंग्स दिल से जुड़ल पर्व है।
जौन हमनी के मनावे नहीं जा, यूपी बिहार के सब लोग मनावेला और आज के टाइम में तो पूरा देश विदेश सब जगह मनाते ही पर्व। तो यह कुछ बात देखिए है कि कितना खूबसूरत इलाका लागता, बहुत सुंदर, पूरा हरियाली हरियाली भरल। तो चलो ये वीडियो हम छोटा सा शेयर कहनी, छोटा सा वीडियो बा जो हम शेयर कहनी, सोचने कि आप सबके दिखाई अपन छठ पूजा तालाब। कैसा लगल वीडियो कमेंट करके बताइए लोग। अच्छा लगल हो तो वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कर लिया लोग। फिर मिलम अगला वीडियो में, तब तक खातिर आप सबके प्रणाम।